اسلام عليڪم ناظرين، مان آهيان شيف فيصل، توهان ڏسو پيا ڪچن وٿ فيصل. تمام بهترين پروگرام توهان جي لاء کڻي ايندا آهيون ڌرتي ٽي وي تي خميس ۽ جمعو 4 کان 5 توهان سان گڏ هوندا آهيون ڪچن وٿ فيصل ۾. ٻئي ڏينهن صبح جو رپيٽ هلندو آهي 7 بجي، يعني جمعو ۽ ڇنڇر صبح جو 7 بجي رپيٽ هلندو آهي. يوٽيوب تي اگر سرچ ڪندو ته ڪچن وٿ فيصل ڌرتي ٽي وي توهان کي هي سڄا پروگرامز اتي اپلوڊ ٿيل ملي ويندا ۽ ان کي سبسڪرائب ضرور ڪندا ڪيو. پوء ڇا ٿيندو، هتان جيڪا ريسيپي اپلوڊ ٿيندي، پروگرام اپلوڊ ٿيندو، ان جو نوٽيفڪيشن توهان کي اچي ويندو. جيڪي کاڌا ٺاهيندا آهيون هن ۾ اسان استعمال ڪندا آهيون مصالحا، جيڪي اسان جي گهر ۾ پيٺل مصالحا استعمال ٿيندا آهن ملڪا فوڊ جا تمام بهترين آهن، جنهن ۾ ڳاڙها مرچ، هيڊ، پيٺل ڌاڻا آهن، لوڻ آهي هنن جو همالين پنڪ سالٽ، گرم مصالحو پائوڊر آهي، ڪاري مرچن جو پائوڊر آهي، ادرڪ ٿوم جو پيسٽ آهي، ان جي علاوه برياني، قورمو، اچار گوشت ۽ ڪڙهائي گوشت، ان جي علاوه حليم، نهاري، هن طريقي جا ڪافي سارا هن ۾ مصالحا آهن، سالن مصالحو به آهي ۽ ان جي علاوه ڪبابن جي به ڪافي ساريون ريسپيز آهن. ٺيڪ آهي ته اهي توهان ٺاهي سگهو ٿا. دٻي جي پٺيان سڄي ريسپيز لکيل هونديون آهن. چڪن پائوڊر اسان استعمال ڪندا آهيون جڏهن سوپس ٺاهيندا آهيون يا ڪو فليور ڏيڻ لاء ته چڪن پائوڊر، چڪن ڪيوب جو استعمال ٿيندو آهي. تمام بهترين سيڪ ڪمپني جو مارڪيٽ ۾ اويليبل آهي چڪن پائوڊر ۽ چڪن ڪيوب. دال ۾ وجهو، چانورن ۾ وجهو، ڀاڄي ۾ وجهو، سبزين ۾ وجهو، ڪنهن به شيء ۾ وجهندو تمام بهترين هن جو فليور ايندو آهي. هنن جا ونيلا ايسنس ۽ هن جي علاوه هن جا فروٽس ايسنس آهن ڊفرنٽ قسم جا فليور ڏيڻ لاء ۽ ڪيوڙا ايسنس آهي، برياني ايسنس آهي، قورمو ايسنس آهي، هن طريقي جي ڪافي ساري هن ۾ آهن. زردي جا رنگ ڪافي سارا لڪوڊ فارم ۾ دستياب آهن ته وٺي سگهو ٿا. اڄ ٺاهيون پيا گجرن جو حلوو. سيارو اچي ويو آهي ته گجرن جو حلوو ڪافي طريقن جو ٺهندو آهي. هي وارو جيڪو ٺهي پيو اسٽيم تي ٺاهينداسين، جلدي فرائي ٿيڻ وارو گجرن جو حلوو آهي ته اهو به ڏسجو. هن جي علاوه به ٻه ٽي قسم جا آهن، ڳڙ سان گڏ ٺهندو آهي، اڄ مان کنڊ سان گڏ ٺاهيان پيو ته اهي ريسيپي تمام ايزي آهي. ڦڪو مائو به ٺاهڻ سيکاران پيو ڇاڪاڻ ته هر جڳهه ملي نٿو ته هي توهان کي گهر ۾ ٺاهڻ سيکاران پيو ته ان طريقي سان ٺاهي جو تمام بهترين ۽ ايزي ريسيپي ہے جلدي ٺاهڻ واري. آج کی جو هم ريسيپي بنا رهي ہیں بہت هي مزيدار گاجر کا حلوہ سيزنلی، اب سيزن ہے سرديون کا تو اس میں بہت سارے حلوے، سوپس، یخنیاں وغیرہ هم بنانا شروع کریں گے. گاجر کا حلوہ بنا رہا ہوں، سمپل اتھینٹک ريسيپي ہے، بہت ہی مزیدار بنے گا. کھویا آپ کو ملتا نہیں، آپ ڈھونڈ رہے ہوتے ہیں، بہت مہنگا ملتا ہے، تو گھر میں آپ خود کھویا بنائیں پاؤڈر ملک سے، تو وہ کھویا بھی اس میں ہم ایڈ کریں گے۔ دونوں بہت ہی زبردست ریسیپیز ہیں، کمبائنڈ بن کے گاجر کا حلوہ بنے گا۔ اسٹارٹ کرتے جب بتاتا جاؤں گا تو لکھتے جائیے گا۔ صبح 7 بجے ریپیٹ بھی چل رہا ہوتا ہے۔ اس میں جو ہم مسالے کچن میں یوز کرتے ہیں وہ ہوتے ہیں ملکہ فوڈ کے، وسیع رینج ہے، لال مرچ پاؤڈر، ہلدی پاؤڈر، دھنیا پاؤڈر، گرم مسالہ پاؤڈر، کالی مرچ کا پاؤڈر، چاٹ مسالہ، اور اس کے علاوہ وسیع رینج ہے بریانی، قورمہ، پلاؤ، اور اس کے علاوہ نہاری ہے، قورمہ ہے، اچار گوشت ہے، کڑھائی گوشت، کبابوں کی بہت ساری ریسیپیز ہیں، سالن مسالہ، ادرک لہسن کا پیسٹ پیکنگ میں دستیاب ہے، ہمالین پنک سالٹ ہے، آپ وہ لے سکتی ہیں۔ چکن پاؤڈر سوپس میں بھی یوز کرتے ہیں، بہت سارے کھانوں میں، دالوں میں بھی ہم فلیور دینے کے لیے سبزیوں میں بھی استعمال کرتے ہیں۔ چکن کیوبس، چکن پاؤڈر سیک کے مارکیٹ میں اویلیبل ہیں۔ ان کے بہت سارے فوڈ کلرز ہیں لکوڈ فارم میں، ایسنس ہیں ڈفرینٹ قسم کے، بریانی ایسنس ہے، قورمہ ایسنس ہے، ونیلا ایسنس ہے، کیوڑا ایسنس ہے، تو آپ لے سکتی ہیں۔ گاجر کا حلوہ بہت ایزی میں بنانا سکھا رہا ہوں۔ سب سے پہلے ہم کیا اسٹارٹ کرنے والے ہیں، سب سے پہلے ہم بنا رہے ہیں کھویا، بالکل سمپل سا ہوم میڈ کھویا بناتے ہیں۔ ٹھیک ہے، کھویا بنانے کے لیے ہمیں کیا چاہیے، یہاں پہ ہم لیں گے ایک فرائنگ پین۔ تو فرائنگ پین میں ہم نے کیا کرنا ہے، یہ کھویا اتنا بنے گا کہ 1 کپ جتنا بنے گا، 1 پاؤ سے تھوڑا کم ہوگا، 200 گرام جتنی کوانٹٹی میں۔ ٹھیک ہے، سب سے پہلے ہم ڈالیں گے بناسپتی گھی۔ گھی میں بنتا ہے کھویا، تو 1 کھانے کا چمچ بناسپتی گھی ڈالیں گے۔ 1 کھائڻ جو چمچو بناسپتی گھی ٺاهينداسين۔ گهي جڏهن ميلٽ ٿيڻ لڳندو ته هن ۾ اسان کير وجهنداسين۔ ڪيترو؟ تقريبن 7 کان 8 کائڻ جا چمچا کير هجي، اڌ ڪپ کان به گهٽ هجي، 7 کائڻ جا چمچا يا 6 کائڻ جا چمچا، بس ايترو ئي کير وجهڻو آهي۔ دودھ ہم نے کتنا لینا ہے، کوارٹر کپ، کوارٹر کپ تقریباً 7 سے 8 ٹیبل اسپون جتنا آپ نے اس میں دودھ ڈالنا ہے۔ ٹھیک ہے، دودھ ڈالنے کے بعد جب دودھ اس میں میلٹ ہونا، سوری، اس میں مکس ہونا شروع ہو جائے گا تو ہم نے یہاں پہ ڈالنا ہے ملک پاؤڈر۔ 1 کپ پورا ملک پاؤڈر ہم نے اس میں ایڈ کرنا ہے، لیکن تھوڑا تھوڑا کر کے۔ ٹھیک ہے، تھوڑا تھوڑا کر کے ملک پاؤڈر آپ نے ڈالنا ہے۔ 1 کپ اس میں جائے گا، یہ پوری 1 پیالی ملک پاؤڈر ہے، اور اس طرح ہم نے تھوڑا تھوڑا کر کے اس میں مکس کرنا ہے اور ڈالتے جانا ہے، اور یہ 2 سے 3 منٹ میں بن جائے گا کھویا۔ ٹھیک ہے، پھکو ماؤ ٹھایا پیو، ہن طریقے سے لگنا نہیں چاہیے نیچے، بہت خیال سے۔ اگر آپ کو لگتا ہے اس میں تھوڑی چکناہٹ کم ہے تو ہاف ٹیبل اسپون آپ اس میں بناسپتی گھی اور ڈالیں گے، چولہا ہٹا کے چولہے سے۔ ٹھیک ہے، اس طرح اس کو مکس کریں، فوراً بن جاتا ہے ملک پاؤڈر سے کھویا۔ چولہا بالکل ہلکا کر دیتے ہیں، ہلکی آنچ پہ پروسیس کرنا ہے۔ ٹھیک ہے، اگر اس میں شائننگ نہیں آ رہی، تھوڑا سا آپ اس میں گھی بڑھا سکتی ہیں، ہاف ٹی اسپون جتنا میں نے اور ڈالا ہے۔ اب یہ دیکھیں کھویا فوراً تیار ہو جاتا ہے۔ اس میں تھوڑا سا ہم ڈالیں گے لیمن کا جوس، ہاف ٹی اسپون جتنا لیمن جوس جائے گا۔ اس میں تھوڑی سی کھٹاس آتی ہے جیسے کھوئے میں آتی ہے۔ ٹھیک ہے، تھوڑو ان میں وجهنداسين ليمي جو رس، 1 چانهه جي چمچي کان گهٽ، بس۔ یہ اس کو اس طرح پھیلائیں۔ और उठाते जाएं, फैलाते जाएं, उठाते जाएं इस तरह। ये देखें, ये हो गया खोया तैयार, फ़ौरन बन जाता है, ठीक है। ये मिल्क पाउडर से, वैसे तो खोया दूध से बनता है, लेकिन ये मैं इजी बनाना सिखा रहा हूँ मिल्क पाउडर से। अब ये हमारा खोया हो गया तैयार। इसमें जब हम डालेंगे लेमन का जूस तो चूल्हा अब कर देंगे बंद और इसको हमने इस तरह फैला के अच्छी तरह मिक्स करना है। ये ठंडा हो जाएगा तो फिर इसको आपने ऐसे चूरा कर देना हाथ से, फिर वो आप मिला सकते हैं। ये देखें खोया, ये एक महीना भी आप फ्रिज में रख सकती हैं, ख़राब नहीं होगा। बाहर नहीं रखिएगा, एक महीने तक आप इसको फ्रिज में रख सकती हैं। फ्रीज़ करना चाहें तो 1-1.5 महीना 2 महीना इसको फ्रीज़ भी कर सकती हैं। जब ठंडा करके फ्रीज़र में रख दें, जब आपने यूज़ करना है इसको निकाल के रूम टेम्परेचर पे ले आएँ, उसके बाद ये आप यूज़ करें। हे जेको माओ मां ठाहिणु सेखारियो आहे, केतिरो आसान आहे, फ़ौरन ठही वेंदो आहे। हिनखे अगरि तव्हां चाहियो फ्रिज में रखणु त 1 महीने ताईं रखी सघो था, अगरि तव्हांजो फ्रिज सही हले पियो। न त अगरि तव्हांखे फ्रीज़ करिणो आहे, वधीक ठाहिणो आहे, त पोइ तव्हां हिनखे 4-5 महीननि ताईं बि फ्रीज़ करे सघो था। जॾहिं तव्हांखे इस्तेमालु करिणो आहे कढो, जॾहिं नॉर्मल टेम्परेचर ते अची वञे, हथ सां ईअं भोरे मिक्स करे छॾियो, भले खीरणी में विझो पिया या हलवे में विझो पिया, कंहिं बि शइ में इस्तेमालु करिणो आहे, किसी भी चीज़ में इस्तेमाल करना है, आप इसको रूम टेम्परेचर पर ला के इस्तेमाल कर सकती हैं। देखें खोया हमारा 200 ग्राम की क्वांटिटी में तैयार हो गया, मिल्क पाउडर से बना हुआ है, ठीक है। इसको अब करेंगे ठंडा करने के लिए, मैं इसको साइड में रखता हूँ। जब ये बिल्कुल ठंडा हो जाएगा, सेट हो जाएगा, फिर मैं आपको दिखाऊंगा कितना ज़बरदस्त बनता है। अब गाजर का हलवा बनाने के लिए हमें एक पतीला या कढ़ाई चाहिए। इससे पहले मैं आपको बता दूं कि गाजर हमने लेनी है 1.5 से 2 किलो, ये 2 किलो तक की होंगी। 2 किलो गाजर को आपने छीलना है, ठीक है। छील के उसके बाद अच्छी तरह धो लें। धोने के बाद कद्दूकश करना है इस तरह, देखें ये कद्दूकश किया हुआ है छील के, और इसके बाद आपने धो के फिर कद्दूकश करना है। गजरनि खे वठे छिले पोइ धोए पोइ कद्दूकश कंदो। कद्दूकश करण खां पोइ एक बॉयल करके भी बनाया जाता है, वो फिर नेक्स्ट टाइम बताऊंगा गाजर को, लेकिन ये कद्दूकश वाला है, ठीक है। अब हमने क्या करना है, पहले हमेशा गाजर की जो बसांत होती है ना, जो स्टीम, वो स्मेल सी होती है, वो ख़त्म करने के लिए स्टीम दिया जाता है। गजरुनि खे खीर में विझण खां पहिरीं खीरणी ठाहियो पिया या गजरुनि जो हलवो ठाहियो पिया, जेको बि तव्हांखे ठाहिणो आहे, सभिनी खां पहिरीं गजरुनि खे स्टीम ॾिबी आहे। स्टीम खां छा थींदो आहे, हिन जी जेका हिकिड़ी स्मेल हूंदी आहे ना, कचोपन, उहो ख़तमु थी वेंदो आहे, हलवे जे लाइ हुजे या खीरणी जे लाइ हुजे, ठीकु आहे। त हिते असां चुल्हो ऑन कयूं था, चूल्हा ऑन करके इसको हमने देनी है स्टीम, ठीक है। अच्छा, स्टीम देते वक्त हमने क्या करना है, इसमें डालनी इलायची का पाउडर, ताकि इसकी स्मेल जो है ना कच्ची गाजरों की वो ख़त्म हो जाएगी। तो यहाँ पे इलायची का पाउडर बना लें, 12 से 15 दाने इलायची के लेके कूट लेने आपने। तो इलायची का पाउडर छिलके के साथ ही बनाया करें, छिलके में दाने से ज़्यादा इसकी खुशबू होती है छिलके में। जैसे इलायची के दाना होता है ना, उसमें तो होती है खुशबू, लेकिन बहुत से लोग क्या करते हैं कि इसके छिलके फेंक देते हैं, वो ग्राइंड करने के बाद भी नज़र आ रहे हो तो फेंका ना करें, क्योंकि उसमें ज़्यादा खुशबू होती है छिलके में बनिस्बत दाने के, ठीक है। जेको जो दाणो हूंदो आहे ना, उनखे पीसंदा आहियो त छिलका जेके मथां खल हूंदी आहे ना, जी छिलड़, उहो फिटी न कंदा कयो, उहे पई हुजे उनखे विझी छॾंदा कयो, उनमें खुशबू वधीक हूंदी आहे दाणे खां बि, ठीक है। त चङी तरह पीसे छॾंदा कयो। अब इसको हम रखेंगे 5 मिनट के लिए स्टीम पे। 5 मिनट पे स्टीम पे आएगा तो इससे क्या होगा, इसकी जो स्मेल है ना वो ख़त्म हो जाएगी। उसके बाद हम इसमें डालेंगे हाफ़ लीटर दूध। हाफ़ लीटर दूध डाल के इसको बॉयल करेंगे मीडियम फ्लेम पे। जब दूध ड्राई हो जाएगा उसके बाद इसमें घी जाएगा, चीनी जाएगी, वो सारा प्रोसेस बहुत ईजी है, बहुत आसानी से बन जाता है। ये तरीके से आप बनाएं तो बिल्कुल ईजी। एक होता है दूध में बॉयल करके गाजर होती है, वो वाला फिर अब नेक्स्ट टाइम बनाना सिखा दूँगा, ठीक है। तो खोया हमारा तैयार हो गया, खोया मैंने रख दिया यहाँ पे और इसको स्टीम देंगे। बीच बीच में स्टीम देते वक्त भी आपने इसमें चम्मच चलाना है, क्योंकि ये बैठ जाएंगी नीचे, जलनी नहीं चाहिए, हल्की आंच पे करनी है, ठीक है। इलायची के साथ इसमें फ्लेवर आ जाएगा, खुशबू आ जाएगी बड़ी ज़बरदस्त सी, और ये इसका कलर भी डार्क होना शुरू हो जाएगा। हल्के हल्के हाथ से इसको पलटाते जाएँ, बिल्कुल हल्की आंच पे आपने गाजरों का हलवा बनाना है। तेज़ आंच पे बनाएंगी तो गाजर जल जाएगी। पलटाईंदा वञो, वरी इनखे कवर कंदो। ही 5 खां 7 मिनट इनखे स्टीम ॾियणी आहे, वधि में वधि 10 मिनट, हिन खां मथे न, हल्की बाहि ते, ठीक है। उसके बाद हम इसमें डालेंगे खोया, और उसके बाद हम इसमें खोया सॉरी इसमें डालेंगे घी और चीनी। चीनी इस क्वांटिटी में 2 किलो गाजर में आपने 10 खाने के चम्मच चीनी काफ़ी होती है, और हाफ़ कप बनास्पति घी। मीठा जब भी बनाएं बनास्पति घी में बनाएं, देसी घी में बनाएं, लेकिन कभी भी नॉर्मल ऑयल में ना बनाया करें। ऑयल सिर्फ सालन वगैरह के लिए, बिरयानी चावलों के लिए, इनके लिए सही रहता है। जब मीठे हम बनाते हैं उसमें जो खुशबू आती है ना, वो आती है घी से। ऑयल से कभी भी मीठे में खुशबू नहीं आती, ना टेस्ट आता है। एक दफ़ा फिर हटाते, ब्रेक का टाइम हो रहा है। मैं इसको स्टीम 2-3 दफ़ा इस तरह पलटा पलटा के इसको स्टीम देता रहूँगा, ताकि ये बिल्कुल परफेक्ट ब्रेड जो है आधे हो जाएंगे, ठीक है। गाजर स्टीम पे और ये कच्चापन भी ख़त्म हो जाएगा, इसकी बसांत भी ख़त्म हो जाएगी। हे अधु थी वेंदा स्टीम ते पचंदे पचंदे इनखे पलटाईंदा रहंदासीं। हिकु शॉर्ट ब्रेक वठूं था, ब्रेक खां पोइ अची रेसिपी कंटिन्यू कंदासीं। Welcome back नाज़रीन, ब्रेक ते वञण खां पहिरीं तव्हांजे साम्हूं जेका रेसिपी ठहे पई गजरनि जो हलवो ठहे पियो। गाजर का हलवा बन रहा है, ठीक है। ये स्टीम पे आ गई हैं, इसका तकरीबन 10 मिनट हो चुके हैं, 8 से 10 मिनट। ये देखें इसका कलर चेंज होना शुरू हो गया और ये दब भी गई हैं, थोड़ी नीचे हो गई हैं, ठीक है। और खुशबू इसलिए बहुत अच्छी आ रही है क्योंकि इसमें इलायची का पाउडर पहले ही डालना है, वरना बहुत से लोग क्या करते हैं इलायची का पाउडर आखिर में डाल रहे होते हैं। पहले डालेंगी तो गाजरों में खुशबू आ जाएगी। अब देखें इसका पानी जो हमने ख़त्म करना था, इसके अंदर जो मॉइस्चर था ना वो ख़त्म करना होता है इसका मकसद। अब यहाँ पे हाफ़ लीटर दूध है बॉयल किया हुआ, ये इसके अंदर डाल देंगे। आधा लीटर दूध है बॉयल किया हुआ, ये इसके अंदर डाल देंगे। बहुत ज़्यादा दूध में ना पकाएं, ये काफ़ी होता है आधा लीटर, ठीक है। वरना ये होता है ना कि 1-2 किलो गाजर है तो 2 किलो दूध में बॉयल करें, इसकी ज़रूरत नहीं होती है। हाँ, वो जो गाजर के पीसेस हम बॉयल कर रहे होते हैं ना, मलाई भी मैंने इसमें साथ ही डाल दी। जो गाजर के पीसेस हम बॉयल कर रहे होते हैं ना दूध में, तो उसमें हम दूध की क्वान्टिटी ज़्यादा रखते हैं, इसमें नहीं। अब इसको मिक्स करें, अभी दूध में पकती रहेंगी, ठीक है। चूल्हा तेज़ करते हैं और इसको हल्की आंच पे, हल्की आंच से थोड़ा तेज़ करके इसको पकाने के लिए रखते हैं। इस तरह मिक्स करें, ठीक आहे। हिन तरीक़े सां ऐं हिन खे हाणे कवर कंदासीं 10 मिंटनि लाइ, 10 मिंटनि लाइ कवर कंदासीं ताकी ही परफेक्ट बिल्कुलु असांजूं गजरूं ॻरी वञनि, खीर ख़ुशि वञे। کنڊ हाली मां न विधी आहे, کنڊ मां हिन में बाद में विझंदुमि, छाकाणि کنڊ हाणे विझंदो त کنڊ पंहिंजो पाणी छॾंदी। हाली हिन खे पचणु ॾियो गजरुनि खे, पोइ हुन हिसाब सां کنڊ जी जॻह तव्हां गुड़ जी मिठाई बि इस्तेमालु करे सघो था। जेतिरी क्वांटिटी में 8 खां 10 کنڊ जा चमचा کنڊ विझूं पिया, एतिरी क्वांटिटी में गुड़ जी मिठाई भी विझी सघो था। जितनी क्वांटिटी में मैं इसमें चीनी डाल रहा हूँ 8 से 10 टेबल स्पून, इसी क्वांटिटी में आप पिसा हुआ गुड़ डाल दें। गुड़ वाले भी जो गाजर का हलवा बनता है बहुत ही ज़बरदस्त बनता है, ट्राई करके देखिएगा अगर आप गुड़ शौक से खाते हैं। अब क्या करते हैं, यहाँ पे हम आते हैं खोए की तरफ। ये देखें इसमें कैसे दाना दाना बन गया, बिल्कुल ये परफेक्ट खोया है, फीका खोया। अगर आपने मीठा खोया बनाना है ना तो वो भी इसी तरह बनता है, ठीक है। बर्फ़ी ऐसे नहीं बनती, बर्फ़ी का तरीक़ेकार थोड़ा डिफरेंट होता है। आप ये ना सोचें कि इसी खोए से बर्फ़ी बन जाएगी, लेकिन उसको अलग तरीके से बनाया जाता है। ये देखें खोया बिल्कुल हमारा परफेक्ट हो गया, दानेदार। इसी स्पून से मैं इसको क्रश कर रहा हूँ, इस तरह दाने बनते जा रहे हैं। ॾिसो सफ़ा दानेदार खोयो, ज़बरदस्त ख़ुशबू सां गॾु। देसी घी आहे, सचो घी आहे त हुन में बि ठाही सघो था। बनस्पति घी सां ख़ुशबू ईंदी, ऑयल में कॾहिं बि न ठाहिजो। अभी देखें दानेदार खोया बन गया है और फ़ौरन बनने वाला खोया किसी भी मीठे में आप डाल सकती हैं। खीर में डालना है, फीका खोया बना के आप इस तरह खीर में डालें, हलवों में डालें, बहुत ही मज़ेदार होता है। वो जो हम बनाते हैं सवैयाँ बना रहे होते हैं खोए वाली, उसमें भी आप इस तरह ऐड कर सकते हैं। मुतंजन है, ज़रदा है, ज़रदे के लिए भी आप घर में खोया बनाएं, फ़ौरन बन जाता है। एक खाने का चम्मच भर के घी डाला, उसमें आपने 6 से 8 7 से 8 खाने के चम्मच, जैसे घी गर्म होने लगेगा फ़ौरन ही आपने इसमें दूध डाला, हल्का सा मिक्स किया, फिर 1 कप भर के आपने ड्राई मिल्क पाउडर डालना, आधा डालें, मिक्स करें हल्की आंच पे, फिर आधा डालें, मिक्स करें। 3 से 4 मिनट में खोया पकाते पकाते फ़ौरन तैयार होगा शाइनिंग। अगर आपको लगता है घी की क्वांटिटी कम है तो हाफ़ टी स्पून और भी डाल सकती हैं, जैसे मैंने डाला था। बस ये बिल्कुल बन जाएगा। 2 से 4 मिनट में इसको ठंडा करें, रूम टेम्परेचर पर रखें, ठंडा हो जाएगा तो दानेदार हो जाएगा। फ्रिज में रखना है तो 1 महीने तक आप रख सकती हैं फ्रिज में, लेकिन फ्रिज अच्छी कूलिंग में हो। अगर फ्रिज की कूलिंग कम है तो ये 15 दिन भी नहीं चलेगा। और फ्रीज़ करना चाहें तो आप इसको 6 महीने भी फ्रीज़ कर सकती हैं। ये मैंने 1 कप बनाया है ड्राई मिल्क से, ठीक है। तो 1 कप का जो ड्राई मिल्क पाउडर है ना, ये 200 ग्राम के करीब था, ठीक है। और अगर आपने आधा किलो का बनाना है ना तो फिर आपने 500 ग्राम, अगर आप आधा किलो मिल्क पाउडर आपके पास ज़्यादा खोया आपने बनाना है तो फिर उस हिसाब से आपने दूध लेना है हाफ़ कप से थोड़ा ज़्यादा, ठीक है। और बनास्पति घी आपने कितना लेना है, 2.5 से 3 खाने के चम्मच बनास्पति घी गर्म करेंगी। फिर आपने इसमें डालना है दूध, दूध को हल्का सा मिक्स किया, फिर जो आपके पास 500 ग्राम या 400 ग्राम मिल्क पाउडर है, आधा थोड़ा थोड़ा करके 4 हिस्सों में डालती जाए, मिक्स करती जाए हल्की आंच पे। मिक्स होगा, दानेदार बनता जाएगा, ग्रिप आ जाएगी। अगर फिर शाइनिंग नहीं आ रही तो थोड़ा सा half tea spoon 1 tea spoon आप इसमें घी और ऐड कर सकते हैं। कुकिंग ऑयल में कभी भी नहीं बनाएगा। कुकिंग ऑयल में कॾहिं न छा आहे जो दाणो हिन जी जेका ख़ुशबू आहे, जेको ज़ाइको आहे, उहो हमेशह बनास्पति घी में ईंदो आहे। हे मां ठाहियो आहे 200 ग्राम यानी 1 कप खीर खां। 2 ڪپ کير جو ٺاهيندو ته کير جي ڪوانٽٽي ڊبل ڪندو ۽ گيهه جي ڪوانٽٽي 4 ڪپ ٺاهيندو ته هر شي جي ڪوانٽٽي ڊبل ڪندو. اگر اڌ ڪلو مائو ٺاهڻو آهي، ڦڪو وڌيڪ ٺاهڻو آهي ته پوء توهان ڇا ڪندو، 4 کان 3 کان 4 کائڻ جا چمچا گيهه گرم ڪندو، ان ۾ توهان وجهندو کير 1 ڪپ کان ٿورو گهٽ، پوء جيئن هو مڪس ٿي ويندو هلڪي باهه تي، پوء آهي نه هي 4 ڪپ جيترو يعني اڌ ڪلو جيترو توهان کي جيڪو پائوڊر آهي نه اهو ٿورو ٿورو ڪري 4 حصن ۾ وجهي مڪس ڪندو، انهي طريقي سان پچائيندو ته هن ۾ اچي ويندو. اب یہ اچھا سا مڪس هو گيا، يهان پي هم ديکتي هين گاجرو کو، بيچ بيچ ۾ آپ ني اس ۾ اسپون چلاتے رهنا ہے گاجرو ۾، ٺيڪ هي. یہ دیکھیں اس کا دودھ خشک ہونا شروع ہو گیا، کلر بالکل زبردست آ رہا ہے۔ دودھ جیسے خشک ہونا شروع ہو جائے گا پھر ہم اس میں ڈال دیں گے چینی، ٺيڪ آ۔ هن ۾ جيئن هتي کير خشڪ ٿيڻ لڳندو سائيڊن کان لاهيندا وڃجو۔ اچھا یہ ایک اور بات بتاؤں کہ ہم یہاں پہ یوز کرتے ہیں اسٹوڈیو میں نان اسٹک برتن ہوتے ہیں، نان اسٹک کڑھائیاں ہوتی ہیں، گھروں میں سلور کے زیادہ یوز ہوتے ہیں برتن، تو پھر جب آپ سلور میں بنا رہی ہیں نا پھر آپ نے اس کو دیکھنا ہے جلے نا، کیونکہ سلور میں اکثر یہ جلنا شروع ہو جاتا ہے گاجر یا دودھ، تو اس کی اسمیل آ جاتی ہے، تو پھر وہ آپ نے بہت احتیاط سے بنانا ہے۔ یہاں پہ میں کام کر رہا ہوتا ہوں، بات بھی کر رہا ہوتا ہوں اور چھوڑ بھی دیتا ہوں کور کر کے، تو ان چیزوں کا بہت خیال رکھا کریں۔ اب اس کو ہم نے تیز آنچ پہ خشک کرنا ہے، ٹھیک ہے۔ ہانے اساں ان میں وجھنداسیں کھنڈ۔ اب میں اس میں ڈالوں گا چینی 8 سے 10 کھانے کے چمچ۔ اس طرح چینی ڈال کے آپ نے کور نہیں کرنا، چینی ڈال کے آپ نے اس کو مکس کرنا ہے۔ ابھی چینی کے ساتھ اور چینی جب ہیٹ پہ جاتی ہے نا تو یہ پانی چھوڑتی ہے، کھنڈ جڏهن ہیٹ تي ويندي آهي ته هي پاڻي ڇڏندي آهي، ٺيڪ آهي۔ پوءِ وري ٿوري دير کان پوءِ ٽائيٽ ٿيڻ شروع ٿي ويندي آهي، وري پنهنجي هن تي اچڻ شروع ٿي ويندي آهي، ڇاڪاڻ ته جڏهن اسان لائي به ٺاهيندا آهيون ترن واري يا ڪا به ته کنڊ وجهندا آهيون پاڻي ڇڏندي آهي پهرين، هن کان پوءِ ڪا به شيءِ هن ۾ وجهندا آهيون ٽائيٽ ٿيڻ شروع ٿي ويندي آهي، هن ۾ ڪيراميل ٺاهي ٿو۔ ته انهي طريقي سان هتي به کنڊ جڏهن هيٽ ٿي ويندي نرم ٿي ويندي، ميلٽ ٿي ويندي، پگهري ويندي، هن کان پوءِ وري ٽائيٽ ٿيڻ شروع ٿيندي آهي ٿوري دير کان پوءِ پچندي پچندي۔ اب یہ چینی کے ساتھ اس کو پکانا ہے ہم نے 8 سے 10 منٹ۔ جب بالکل یہ آپ دیکھیں گی چینی کا پانی خشک ہو جائے گا اور جب دودھ کا پانی خشک ہو جائے گا، بالکل ڈرائی ہو جائے گا، پھر ہم اس میں ہاف کپ بناسپتی گھی ایڈ کریں گے، ٹھیک ہے۔ اڃا ہن کي پچائڻو آهي۔ اس طرح آپ اس کو اسپون سے توڑتی جائیں تاکہ جو پیسز ہیں نا گاجر کے وہ اچھے سے میش ہو جائے اس کے میں دودھ میں پکتے وقت اچھی طرح۔ اچھا بہت سے لوگ بوائل انڈے بھی ایڈ کرتے ہیں، مارکیٹ میں ہم دیکھتے ہیں جیسے گاجر کا حلوہ مل رہا ہوتا ہے اس کے اوپر بوائل انڈے سجائے ہوئے ہوتے ہیں، وہ چاپ کر کے بوائل انڈے بھی مکس کرتے ہیں۔ وہ اگر آپ کو کرنے ہیں تو گارنش کے طور پہ کیجیے گا، اندر مکس کر کے رکھیں گی نا تو وہ اندر اس کی زردی کی جو اسمیل ہوتی ہے نا وہ بیٹھ جاتی ہے۔ تو اگر اس طرح کچھ کرنا ہے تو اوپر سے سجا کے پھر آپ اس کے ساتھ کھا سکتے ہیں، ٹھیک ہے۔ کھویا ہمارا بالکل ریڈی ہو گیا، ٹھنڈا ہو گیا، بالکل پرفیکٹ ہو گیا، اور بالکل پھیکا کھویا زبردست سا تیار ہو گیا ہے۔ یہ 1 پاؤ کے قریب ہے کھویا، ٹھیک ہے، 1 پاؤ جے قریب آهي ڦڪو مائو، چڱي طرح تيار ٿي ويو آهي۔ ۽ هاڻي جڏهن هن جو پاڻي خشڪ ٿيندو يعني کير هن جو خشڪ ٿيندو ته پوءِ اسان هن ۾ بناسپتي گهي وجهنداسين۔ اب جب اس کا دودھ خشک ہو جائے گا تو پھر اس میں بناسپتی گھی ڈالیں گے۔ بہت ایزی ہے، دوبارہ ریسیپی ریپیٹ کرا رہا ہوں۔ 2 کلو گاجر لیا، اگر آپ نے زیادہ بنانا ہے تو پھر اسی طریقے سے بنائیں گے، دودھ کی کوانٹٹی بڑھا دی۔ 2 کلو گاجر لیا، اس کو دھویا، دھونے کے بعد اس کو اچھی طرح کش کر لیا، وہ سوری چھلکا ہٹا دیا، چھلکا ہٹانے کے بعد ایک دفعہ پھر دھو لیں، بعض دفعہ مٹی لگ جاتی، پھر اس کو کدوکش کریں، کدوکش کرنے کے بعد پتیلے میں ڈالا، ہلکی آنچ پہ 5 منٹ اس کو اسٹیم دینا، ساتھ ہی 1 چائے کا چمچ الائچی چھلکے کے ساتھ کوٹ کے پاؤڈر کر کے اس میں ڈال دیں اور دم پہ لگا دیں، بیچ بیچ میں اسپون چلاتے رہیں تاکہ اس میں اسٹیم بنتی رہے۔ گاجر کی کوانٹٹی بھی بڑھ جائے گی اور اس کا جو نمی ہے، پانی موئسچر ہے، وہ بھی ختم ہو جائے گا۔ اس کے بعد آپ نے اس میں ہاف لیٹر دودھ ڈالنا ہے۔ ہاف لیٹر دودھ ڈال کے میں نے اس کو پکایا، ابھی پکتی رہے گی، پکتی رہے گی۔ جب دودھ کی کوانٹٹی کم ہو جائے گی پھر آپ نے اس میں 8 سے 10 کھانے کے بعد چمچ چینی ڈالی، چینی ڈالنے کے بعد مکس کیا اور اس کے بعد آپ نے اس کو پکنے دینا۔ اب اس میں چینی کا پانی بھی ہے اور یہ اس میں مٹھاس بھی آ جائے گی، پرفیکٹ بن جائے گا۔ جب دودھ خشک ہو جائے گا پھر ہاف کپ بناسپتی گھی ڈال کے اس کی بنائی کریں گے، حلوہ تیار ہو جائے گا۔ پھر کھویا ڈال کے اس کو ہم نے ڈش آؤٹ کر دینا ہے۔ ڦڪو مائو جيڪو آهي اهو ٺاهي رکي ڇڏيو آهي۔ گجرون 2 ڪلو آهن، ڌويون، ڌوئڻ کان پوءِ ڇلڪو لاهي ان کي ڪدوڪش ڪري وري هڪ دفعا ڌوئي پوءِ نه سوري ڇلڪو لاهي ان کي هڪ دفعا ڌوئي پوءِ ڪدوڪش ڪري ڇڏيو۔ ڪدوڪش ڪرڻ کان پوءِ توهان ان کي پتيلي ۾ وجهندو، گڏ هڪ چانهه جو چمچو ننڍي ڦوٽن جو پائوڊر، 12-15 ڌاڻا ڪٽي ڇلڪي سان گڏ وجهي دم تي لڳائجو، هلڪي باهه تي وچ وچ ۾ چمچو هلائيندا رهندو۔ 10 منٽ 8 منٽن ۾ هي تيار ٿيندو۔ ان کان پوءِ هن ۾ کير وڌو، ڪڙهيل کير، ڪچو نه وجهو، اڌ ڪلو کير وجهي هن کي مڪس ڪيو، هلڪي باهه تي ڇڏي وٺجو۔ کير ۾ پچندو، کير جو پاڻي خشڪ ٿيڻ لڳندو۔ کير جڏهن خشڪ ٿيڻ لڳي ته پوءِ هن ۾ کنڊ وجهندو، 8 کان 10 کائڻ جا چمچا مڪس ڪندو، وري مان ڍڪ ڏيئي ڇڏيو تاڪه چڱي طرح کنڊ جو پاڻي خشڪ ٿي وڃي۔ پوءِ هن کي چڱي طرح خشڪ ڪرڻ کان پوءِ هن ۾ بناسپتي گيهه اسان وجهنداسين اڌ ڪپ، پوءِ هن کي ڀڃنداسين ڪنهن طريقي سان، اهو پوءِ بعد ۾ توهان کي ٻڌائبو۔ ابھی دیکھیں پرفیکٹ ہمارا بنتا جا رہا ہے گاجر کا حلوہ، اس کا کلر دیکھیں۔ ज़बरदस्त सा आ रहा है, खुशबू बहुत अच्छी आ रही है इसके अंदर से, क्योंकि इसकी जो स्टीम पे हमने स्मेल ख़त्म की है ना, वो ज़रूर करनी होती है। अब ये चीनी का जो पानी निकला हुआ है उसके साथ ये पकती रहेगी। फिर इसको उठाया, पलटाया। अब इसके अंदर जो पानी चीनी का आ रहा है ना, ये हमने खुश्क करना है और इसको साथ साथ इस तरह कश करते हैं, स्पून से दबाते रहेंगे तो ये बहुत अच्छी सी। मैशर है तो मैशर से भी आप इसको दबा सकते हैं, ठीक है। मैशर हो ना। ब्रेक का टाइम आ गया, एक शॉर्ट ब्रेक पे जा रहे हैं। ब्रेक के बाद आकर रेसिपी कंटिन्यू करेंगे, जब तक मैं इसका बिल्कुल दूध खुश्क कर दूँगा, ठीक है। Welcome back नाज़रीन, ब्रेक ते वञण खां पहिरीं तव्हां साम्हूं जेको हलवो ठहियो पए, हे तयारु पियो थिए ऐं हिन जो जेको पाणी हो न, खंड जो जेको आयो, खीर त ख़ुश्क थी वियो, खंड जो पाणी निकितो, इहो असांखे ख़त्म करिणो आहे, बिल्कुलु ख़ुश्क करिणो आहे। चीनी का जो पानी निकला था ना, ये ड्राई करना है। तो इसको अच्छी तरह मैं देखिए इस तरह स्पून से मैश भी करता जा रहा हूँ ताकि गाजरें अच्छी से हमारी मैश हो जाए। किनारों पे जो लग रहा है ना, ये आपने उतारते जाना है, ठीक है। किनारों में लगना नीचे, फिर बाद में क्या होता है, ये जलना शुरू हो जाता है। तो इसको हम स्पैचुला से उतारते हैं, ठीक है। किनारा हिन जा लाहींदा वञिजो, अगरि ही न लाहींदो त पोइ सड़ंदा वेंदा ऐं हिन में जीअं सड़ियल खीर जी स्मेल ईंदी आहे न, खीर सड़ी वेंदो, अहिड़ी ख़ुशबू अचणु शुरू थी वेंदी। त ही साइड्स हिन जा हमेशह भले नॉन स्टिक हुजे या सिल्वर जो पतीलो हुजे, हुन में ही ज़रूरु करिणो आहे। कढ़ाई में तव्हांखे साइडनि खां लाहींदा वञिजो ताकि सड़े न। हाणे मां हिन जो चुल्हो जेको तेज़ कयल हो, ही मां हल्को कयां थो। चूल्हे की आंच जो मैंने तेज़ की हुई थी ना, ये मैंने कर दी है हल्की, ठीक है, ताकि अब बिल्कुल चीनी का पानी खुश्क हो गया। परफेक्ट हमारा हलवा तैयार हो गया। इसको मिक्स करें। अब हम इसमें क्या डालेंगे, बनास्पति घी। थोड़ा इसका चूल्हा तेज़ कर रहा हूँ ताकि थोड़ा सा भी मॉइस्चर ख़त्म करना है। असल चीज़ होती है इसका जो मॉइस्चर है ना, इसमें नमी है, ये ख़त्म करनी, क्योंकि गाजर का हलवा होता है खुश्क, उसमें मॉइस्चर नहीं होना चाहिए, लिक्विड नहीं होना चाहिए। ये चीज़ ख़त्म करें और घुमाते रहें, साइडों से उतारते रहें। थोड़ी मेहनत है लेकिन बहुत मज़े का बनता है। आप चीनी की जगह आप गुड़ भी इस्तेमाल कर सकती हैं, वो भी बहुत ज़बरदस्त बनता है गाजर का हलवा गुड़ वाला। 2-3 किस्म के गाजर के हलवे हैं। एक मैंने गाजर सूजी का हलवा बनाना सिखाया था, वो रेसिपी अगर जिनसे मिस हो गई है तो आप यूट्यूब पे जाके ले लें, वो भी बहुत मज़े का सूजी और गाजर का हलवा बहुत ज़बरदस्त बनता है, ठीक है। सूजी सां गॾु गजरुनि जो हलवो ठाहियो, जंहिं न ॾिठो आहे प्रोग्राम त यूट्यूब ते वञो, सर्च कयो किचन विद फैसल धरती टीवी, त हुते तव्हांखे मिली वेंदो, ठीकु आहे। हाणे हिन जो पाणी ख़ुश्क थियणु लॻो आहे खंड जो, त हिते असां विझंदासीं अधु कप घी, 1 2 3 4 5 खाने के चम्मच मैंने बनास्पति घी डाला। अच्छा, घी जब जमा हुआ होता है ना तो उसकी क्वांटिटी ज़्यादा होती है, मेल्ट जो हम डालते हैं ना तो वो कम क्वांटिटी में आता है। जमा हुआ घी हम उठाते हैं तो वो ऊपर तक भरा हुआ होता है, तो इसलिए टेबल स्पून से मैंने डाला। ये फिर ज़्यादा हो गया तो फिर अच्छा भी नहीं लगेगा इसमें घी ना, तो 4 खाने के चम्मच या 5 खाने के चम्मच घी काफ़ी है। अब इसकी बुनाई करेंगे घी के साथ अच्छी तरह, जब तक ये खुश्क ना हो जाए। अब घी के साथ फिर नरम हो गया हलवा, ये नरम हो जाएगा थोड़ी देर, फिर ये टाइट हो जाएगा थोड़ी देर, भूनते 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 जैसे इसका कलर चेंज हो जाएगा तो ये गाजर का हलवा परफेक्ट हमारा तैयार हो जाएगा। अब इसकी भुनाई करेंगे, बहुत ज़बरदस्त सी खुशबू आ रही है क्योंकि एक तो इलायची डली हुई है इसमें, दूसरा इसका बिल्कुल ओरिजिनल तरीके का प्रोसेस हमने किया है, और तीसरा ये कि इसमें हमने बनास्पति घी डाला है। अगर मैं ऑयल डालता ना तो इसमें एक अजीब सी बसांत सी आती है ऑयल से, हमेशा मीठा, हमेशा बनास्पति घी। मिठाइयाँ बनाएं या हलवे बनाएं, बनास्पति घी, और ख़ासकर जब पराठे बना रहे होते हैं ना, पराठों में भी घी का इस्तेमाल किया करें, उससे गोल्डन हो जाते हैं। अगर आप ऑयल लगाएंगे आपको ख़ुद अंदाज़ा होगा कि लाल से हो जाए, ब्राउन होना शुरू हो जाते हैं पराठे, फिर उसका कलर चेंज होना शुरू हो जाता है। जो रेडिश बनाता है खूबसूरत सा गोल्डन कलर आता है, वो हमेशा घी से आता है। पराठों को भी घी में बनाया करें, मीठों को, पराठों को, मिठाइयों को, हलवों को। चङी तरह इनखे भुञंदासीं। ॾिसो हाणे ही भुञण खां छा थींदो, हिकिड़ो त हलवो सेट थी वेंदो सफ़ा, ऐं जेतिरो हिन जे अंदरि घी वेंदो हुन सां गॾु भुनाई थींदी, जेतिरो हिन जे अंदरि पाणी आहे, खीर आहे, नमी आहे, हू सभु ख़ुश्क थी वेंदी। ऐं हिनखे हाणे भुञंदा रहंदासीं 4 खां 5 मिंटनि ताईं। जॾहिं तयारु थी वेंदो त पोइ चुल्हो बंदि करे पोइ हिनखे डिश में विझी हे जेको माओ फिको ठाहियो आहे, या त मिक्स करे बि विझी सघो था या त पोइ माए खे मथां बि सॼाए सघो था, ठीकु आहे। उहो डिपेंड करे थो तव्हांजी की प्रेजेंटेशन तव्हांजी कीअं आहे, ठीक है। अब ये गाजर का हलवा जो है ना, इसको आप ऊपर से भी खोया डाल के दम पे लगा सकती हैं, डिश में निकाल के भी खोया ऊपर सजा सकती हैं, प्लेट्स में दे रही हैं तो गाजर का हलवा सबको अलग-अलग पोर्शंस में दे के ऊपर से खोया सजा के दे दें, ठीक है। अब वो डिपेंड करता है आपके पास आप किस तरह मिक्स भी कर सकती हैं इसके अंदर। तो हलवाई जो होते हैं वो मिक्स नहीं करते। वो क्या होता है, जैसे बाहर शॉप्स पे आपने देखा होगा एक थाल में पूरा गाजर का हलवा सजा हुआ होता है, ऊपर से पूरे खोए की लेयर होती है, फिर वो जब काट काट के निकाल के तोल के हिसाब से फिर मिक्स करके दे रहे होते हैं। तो ये ज़्यादा बेहतर होता है कि अंदर इसमें मिक्स ना करें, ऊपर से ही रखें। और इसको भूनते भूनते देखें, बिल्कुल अब ड्रिप आने लगी इसके अंदर, ठीक है। ये टाइट होना शुरू हो गया। हाणे अच्छा, ही घटि बजट में ठहे थो गजरनि जो हलवो। अगरि असां 12 खां वठूं था त 1800 1600 सुठी जॻह खां अगरि वठो था त किलो आहे, पाउ वठंदो त 400 रुपए पाउ ॾियनि पिया, ठीकु आहे। ही इन करे मां तव्हांखे ॿुधायां पियो, तव्हांखे ख़बर हुजणु खपे की घर में जॾहिं असां ठाहियूं था गजरूं, 2 किलो घणे जूं आयूं हूंदियूं, 150 200 जूं आयूं हूंदियूं, ठीकु आहे। एतिरे जी गजरूं ईंदियूं, माओ ऐं सभु ठाही तव्हांजो 1 किलो खां थोरो मथे वज़न में ठहे पियो, 1.5 किलो 1.25 किलो ही तव्हांजो वज़न में ठहे पियो। त सम्झो सभु मिलाई तव्हांजो 400 खां 500 में ठही वेंदो, ड्राई फ्रूट वग़ैरह सभु मिलाई, ठीकु आहे। ऐं 500 हलवो लॻाई छॾियो। ॿाहिरां तव्हां एतिरी क्वांटिटी में वठंदो त तव्हां 15 खां 1600 जो वञी ही गजरनि जो हलवो पए थो, एॾो महांगो मिले थो। त घर में ठाहींदा कयो, पाण सिखो, मज़ेदार शयूं पाण ठाहींदा कयो। आप अगर बाहर से लेती गाजर का हलवा, 400 रुपये पाव दे रहे अच्छे जो शॉप्स पे, और अगर आप किलो का लेती तो कोई 1500 रुपये किलो, कोई 1600 रुपये किलो, कोई 18, देसी घी में तो 2000 रुपये किलो भी बना रहा है। और यही क्वांटिटी में आप गाजर का हलवा, खोया घर में बनाएं, सब कुछ चीज़ें घर में बनाएंगी तो इतनी क्वांटिटी में मैं आपको बता रहा हूँ, ये 500 के अंदर अंदर आपका हलवा तैयार हो जाएगा, जो आप जाके बाहर से लेंगी 1600 1500 1400 में किलो लेती हैं। तो ये बहुत फ़र्क पड़ता है इन चीज़ों से ना, घर में बनाने से। बिल्कुल तरीके से बनाएं, वही रेसिपी वही सब कुछ होता है, बस दिलचस्पी से और लगन से आप अपना काम करेंगी, बनाएंगी तो हर चीज़ अच्छी बनेगी। अगर आप दिलचस्पी से नहीं बनाएंगी, जान छुड़ाने के लिए बनाएंगी तो वो चीज़ कभी भी टेस्टी नहीं होती, कभी मतलब क्योंकि कुकिंग भी एक आर्ट है। आप जितना दिल से पकाएंगे, जितना सोच समझ के, कोई मुश्किल काम नहीं है, वही मसाले वही घर में, सिर्फ पकाने का तरीका अलग होता है, मसाले हम वही यूज़ करते हैं, वही ऑयल होता है, सब कुछ होता है, बस ये कि तरीका अलग होता है तो उसमें चेंजिंग आती जाती है। कोई खानों में हर रेसिपी डिफरेंट बनती है, सिर्फ थोड़ी सी मेहनत, थोड़े दिमाग से, बाकी ये नहीं होता कि सीखना है या मुश्किल है, ऐसा कुछ भी नहीं होता, ठीक है। ये देखें, अब बिल्कुल परफेक्ट हमारा हलवा तैयार हो गया। आखिर में फिर इस तरह इसको मैश करें। आख़िर में वरी हिन तरीक़े सां कट लॻाईंदा वेंदो, छा थींदो, हिन जो दानेदार हलवो ठही वेंदो, जीअं गजरुनि जो हलवो हूंदो। अञा हिन जो कलर थोरो चेंज करिणो आहे। 5 मिनट इनके तेज़ बाहि ते भुनंदासीं। 5 मिनट इसको और तेज़ आंच पे भूनूंगा, ताकि जो गाजर के हलवे का एक कलर आता है ना, वही आना चाहिए। बिल्कुल परफेक्ट इसका कलर आ रहा है। इस तरह करते जाएं इसको, दानेदार बन रहा है। फिर पलटाएं इसको इस तरह करके, ये पलटाया, फिर यूँ स्पून से इसको मैश करते जाएं। ज़बरदस्त। अगर मैशर है ना तो मैशर से भी आप कर सकती हैं, पर आलूनि वारो मैशर हूंदो आहे न, हुन सां बि तव्हां करे सघो था, लेकिन ही स्पून वारो चमचे वारो तरीक़ो वधीक सही आहे। हिन खां कट लॻनि था त दाणा जेको हिन जो लच्छो आहे ख़तमु थींदो वेंदो ऐं ज़बरदस्त दानेदार हलवो ठही वेंदो। अब इसमें से बहुत अच्छी सी खुशबू आ रही है, बिल्कुल परफेक्ट हो गया। चूल्हा मैंने कर दिया बंद। अब इसको हम करेंगे डिश आउट। देखिए, ज़बरदस्त हमारा गाजर का हलवा तैयार हो गया। इसको करेंगे डिश आउट। पिस्ता बादाम जो भी है, अच्छा अगर ज़रूरी नहीं कि ड्राई फ्रूट है तो आपने बनाना है, ड्राई फ्रूट के बगैर भी आप बना के खा सकती हैं। कोई ज़रूरी नहीं कि बादाम महंगे तो आपने लेने ही है तो लेने ही है, इसके बगैर भी बन जाता है, ठीक है। ये देखें, गाजर का हलवा हमारा परफेक्ट तैयार हो गया। इसको फैला दें अच्छी तरह, एक लेयर जैसे बनती है ना, फिर ऊपर से हम खोए की लेयर डालेंगे। अब इसके ऊपर हमने खोए की लेयर डालनी है, ठीक है। खोया ठंडा हो गया तो हाथ से डालिए। देखें, दानेदार खोया है बिल्कुल परफेक्ट। ये इसके ऊपर इस तरह आप डालते जाएं। बादाम ऑप्शनल आहिनि, बादाम हुजे, पिस्तो हुजे, ड्राई फ्रूट को भी तव्हांखे पसंदि हुजे, किशमिश अगर डालना चाहती तो किशमिश को पानी में भिगो के फिर आप इसके ऊपर डालें। ज़बरदस्त असांजो गजरनि जो हलवो तैयार थी वियो। सुभाणे सुबुह जो रिपीट हलंदो 7 बजे, ख़मीस ऐं जुमो तव्हां सां गॾु हूंदो आहे 4 खां 5 किचन विद फैसल धरती टीवी ते। ॿिए ॾींहुं सुबुह जो 7 बजे रिपीट हलंदो आहे जुमो ऐं छंछर, ठीकु आहे। का बि शइ सम्झ नथी अचे या लाइट जो इशू थिए थो त यूट्यूब ते चैनल ठहियल आहे किचन विद फैसल धरती टीवी, उते सर्च कंदो तव्हां तमामु रेसिपीज़ उते काफ़ी सारियूं अपलोड थी चुकियूं आहिनि, त उते तव्हां ॾिसी सघो था। इनशा मथे प्रोग्राम में बिरयानी ठाहींदासीं, चिकन जी ज़बरदस्ती घर जे मसालनि में आसान बिरयानी उहो ठाहिणु सेखारींदमि। जेको सिखणु चाहे थो त उहो ज़रूरु ॾिसंदा की उहो बिरयानी हर को ठाही नथो सघे, चांवर कीअं परफेक्ट हुजणु खपनि, सॼो तरीक़ेकार ॿुधाईंदमि। पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखिजो, दुआउनि में रखिजो। कल सुबह 7 बजे रिपीट चलेगा। जुमेरात और जुम्मा 4 से 5 आपके साथ होता हूँ धरती टीवी पे। Kitchen with Faisal Dharti T V आप सर्च करें, मिल जाएगा। सुबह 7 बजे जुम्मा और हफ्ता रिपीट चलता है। यूट्यूब पे सर्च करेंगी kitchen with Faisal Dharti TV, YouTube पे भी आपको तमाम रेसिपीज़ मिल जाएंगी। नेक्स्ट एपिसोड में हम बिरयानी बनाएंगे होममेड मसालों में, चिकन बिरयानी बहुत ही मज़ेदार देगी स्टाइल की। तो प्रोग्राम मिस नहीं कीजिएगा। अपना बहुत सा ख्याल रखिएगा, दुआ में रखिएगा। अल्लाह हाफ़िज़।